हेलो। जी अस्सलाम। हाँ जी वालेकुम सलाम। ये जो तोशा खाने से चीजें आई थी, आपने अकबर को कहा था कि इनकी तस्वीरें खींच के भेजो मुझे? नहीं, मैंने तो नहीं कहा था। तो क्यों खींची थी इसकी तस्वीरें? घर के अंदर जो चीज आती है उसकी तो तस्वीरें नहीं खींचते, जो घर से बाहर जाते हैं उनकी चीजें, उनकी तस्वीरें खींचनी चाहिए। सिर्फ ये था कि मेरे पास आ रही है उसकी क्यों तस्वीरें खींची जा रही है? नहीं, मुझे मैंने नहीं कहा था बीबी, मैंने इनाम ने कहा और मैंने उसको भेज दी है। नहीं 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 बीबी, बिल्कुल भी नहीं, इस तरह नहीं। आप होल्ड करें। आपने मेरे से पूछा है सॉरी जी का क्या मतलब? आप लोगों ने तमाशा बनाया है इस घर को। वो एमएस हम पे ट्रस्ट करके भेज रहे हैं, उसने तस्वीरें नहीं खींची। आप कौन होते हैं तस्वीरें खींचने वाले? जी हम लोगों ने क्या करना है उस पर तस्वीरों को? नहीं, क्या करना है, क्या करना है? आज के बाद तुम अब अंदर नहीं आओगे घर के, समझ आइए तुम्हें? इमरान खान जी घरवारीअ बुशरा बीबीअ जी तोशाखाना जे तोहफ़नि बाबति हिकु वधीक मुबैना ऑडियो साम्हूं अची वई। तोशाखाना जी शयुनि जी तस्वीरूं कढण ते बुशरा बीबी पारां बनी गाला जे निगरान खे छंड। लीक थियल मुबैना ऑडियो में बुशरा बीबी बनी गाला जे निगरान इनाम खान खां पुछे थी त तोशाखाना मां जेके शयूं आयूं उन्हनि जूं तस्वीरूं अवां कढियूं हुयूं। छा तव्हां असगर खे सामान तस्वीरूं कढण लाइ चयो हो? तस्वीरूं ॿाहिरि वेंदड़ शयुनि जूं कढबियूं आहिनि, घर ईंदड़ शयुनि जूं तस्वीरूं नाहिनि कढबियूं। इनाम खान जवाबु ॾिए थो त न, मूं तस्वीरूं लाइ कंहिंखे न चयो हो। ऑडियो में बुशरा बीबी इनाम खान खे होल्ड ते रहण जो चई हिकु ॿिए शख़्स सां बि ॻाल्हि ॿोल करे थी। बुशरा बीबी इनाम खान सां मुखातिब थी चवे थी त अॼु खां पोइ अव्हां जी घर अचण जी ज़रूरत नाहे, उते ई बीहो जिते वेहंदा आहियो। हमारे लिए सबसे तशवीशनाक कि 7.5 लाख पाकिस्तानी मुल्क छोड़ के चले गए हैं पिछले 7-8 महीने में। यानी मुल्क में लोग मायूस हो चुके हैं, होप चला गया है। जंगल का कानून हुआ है पाकिस्तान में। हमारे दौर में मैं पूरी कोशिश करता रहा कि इनके पूरे केसेस मैच्योर थे। नैब के अंदर से हमें कहते थे केसेस मैच्योर है, लेकिन पीछे से हमें इजाजत नहीं है। अब पीछे से इजाजत कौन नहीं दे रहा था? जनरल बाजवा साहब। जनरल बाजवा पीछे बैठे हुए थे, वो फैसला करते थे कि कौन सी नैब ने किसके ऊपर कब कितना दबाना है, फिर कब छोड़ देना है, कब अंदर उसको डालना है। शहबाज शरीफ का ओपन एंड शट केसेस थे। मुंहिंजे हुकूमती दौर में जनरल बाजवा फ़ैसिला कंदो हो त कंहिंखे कॾहिं छॾिणो आहे ऐं कॾहिं बंदि करिणो आहे। एतिरे क़दुरु नैब वारनि बि चयो हो त हिननि ख़िलाफ़ केसिस मैच्योर आहिनि, पर मथां खां कार्रवाई इजाज़त नाहे। PTI सरबराह इमरान खान जा हिकु भेरो ॿीहर संगीन इल्ज़ाम। वकीलनि खे वीडियो लिंक ते ख़िताब कंदे इमरान खान चयो त मुआशी हालतूं इंतिहाई ख़राब हुअण सबबि माण्हू मुल्क छॾे रहिया आहिनि। गुज़िरियल 8 महीननि दौरान 7.5 लख माण्हू मुल्क छॾे विया आहिनि। कानून जी हुक्मरानी खां सवाइ मुल्क तरक़ी न कंदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ हुकूमती टीम खे PTI ख़िलाफ़ सख़्त मौक़िफ़ इख़्तियार करण जी हिदायत करे छॾी। PTI जे कोताहियुनि खे सोशल मीडिया ते उजागर करण जो फ़ैसिलो। वज़ीर आज़म जी सदारत हेठि अहम इजलास में मुल्की सियासी ऐं मुआशी सूरत हाल ते गौर वीचार। मईशत जी बहितरीअ लाइ हुकूमती कोशिशुनि बाबति अवाम खे आगाह करण जो फ़ैसिलो। वज़ीर आज़म अॻवाननि खे हिदायत कंदे चयो त मुआशी तौर ते गुज़िरियल हुकूमत जी कोताहियुनि खे उजागर कयो वञे। महिरबानी करे फौरन सां मज़ाहमत न कयो। कराची पुलिस जी चीफ शहरियुनि खे मुफ़्त मशवरो ॾेई छॾियो। जावेद आलम मोठो पारां हिकु ॾींहुं अॻु कराची में NED university जे शागिर्द खे क़तल कंदड़ परॾेही जवाबदार खे गिरफ़्तार करण जी दावा। एडिशनल IG Javed आलम मोठो जो चवणु आहे त पुर मज़ाहमत ते शागिर्द बिलाल खे क़तल कंदड़ जवाबदार ताजिक शहरी हो। पुलिस CCTV footage जी मदद सां जवाबदार निज़ामुद्दीन खे ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार करे वरितो आहे। हू गैर क़ानूनी तौर कराची में तरसियल हो। प्रेस कॉन्फ्रेंस कंदे एडिशनल IG चयो त कराची में बेरोज़गारी वधी वई आहे। शहरियुनि खे गुज़ारिश आहे त उहे मोबाइल फ़ोन जे करे मज़ाहमत न कनि। अफ़ग़ानिस्तान जे नाज़िमुल उमूर जी परॾेही ऑफिस तलबी। चमन बॉर्डर ते अफ़ग़ान फोर्सेस जी शहरी आबादी मथां फायरिंग वारनि वाक़ियनि ते सख़्तु एहतजाज। अफ़ग़ानिस्तान खां बॉर्डर ते मौजूद छिकताण ख़तमु करण ऐं फायरिंग वारा वाक़िया रोकण जो मुतालबो। परॾेही तर्जुमान चयो आहे त पाकिस्तान अफ़ग़ानिस्तान सां भाइरनि जहिड़ा लाॻापा बरक़रार रखणु चाहे थो। बॉर्डर ते रहंदड़ शहरनि जी हिफ़ाज़त ॿिन्ही मुल्कनि जी ज़िम्मेवारी आहे। चमन जहिड़नि वाक़ियनि खे रोकणु ॿिन्ही मुल्कनि जी ज़िम्मेवारी आहे। I'd like to remind the Honourable Foreign Minister or the Minister for External Affairs of India that Osama bin Laden is dead, but the butcher of Gujarat lives, and he is the Prime Minister of India. He was banned from entering this country until he became Prime Minister. This is the Prime Minister of the RSS and the Foreign Minister of the RSS. What is the RSS? Osama bin Laden मारिजी वियो, पर गुजरात जो कासाई ज़िंदा ऐं भारत जो वज़ीर आज़म आहे। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो जो भारत खे भरपूर जवाब। बिलावल भुट्टो रूस खां सस्ती अघ ते तेल ख़रीद करण जी तरदीद करे छॾी। बिलावल भुट्टो चयो त बलूचिस्तान में असांजा दुश्मन दहशतगर्दनि जी मदद करे रहिया आहिनि। जोहर टाउन धमाके में भारत जे मुलविस हुअण जा सबूत मौजूदु आहिनि। न्यूयॉर्क में ॻाल्हाईंदे बिलावल भुट्टो जो सिंध ऐं बलूचिस्तान में अञा बि बोर जो पाणी बीठल आहे। मुतासिरनि जी बहाली लाइ आलमी बिरादरी जो सहकार घुर्बल आहे। ममलिकती वज़ीर मुसद्दिक़ मलिक पारां परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी जे बयान जी तरदीद। रूस सां पेट्रोल ऐं डीज़ल जी ख़रीदारी बाबति ॻाल्हियूं जारी रहण जी दावा। मुसद्दिक़ मलिक चयो आहे त रूस खां सस्तो पेट्रोल वठण वारो मामिलो अॻिते वधी रहियो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी खे ॻाल्हियुनि बाबति ॼाण न हुई, हाणे खेसि ब्रीफिंग ॾींदासीं। पंजाब असेंबली बाबति इमरान खान जो फ़ैसिलो हतमी हूंदो। नाअहिल टोले सां अहिड़ो सलूक थींदो जेको संदन पोयर बि यादि रखंदा। पंजाब जे वॾे वज़ीर चौधरी परवेज़ इलाही चयो आहे त वफ़ाक़ पारां पंजाब 170 अरब रुपया रोकण मज़म्मत जोॻो अमल आहे। 13 जमातुनि मईशत खे तबाह कयो आहे, अवाम खे न छॾींदो। KP जे वॾे वज़ीर महमूद खान चयो आहे त वफ़ाक़ी हुकूमत सूबे जा रहियल पैसा न ॾिना त पार्लियामेंट हाउस आॾो एहतजाज कयो वेंदो। APS Peshawar साने की 8 साल मुकमल। क़ौम पेशावर जे APS में शहीद थियल शागिर्दनि जो ग़म विसार न सघी। शहीद शागिर्दनि जा वालदेन बि अञा ताईं सोगवार। वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ चयो आहे त 16 डिसंबर क़ौम जे हिकु थियण जो ॾींहुं आहे। क़ौम शहीदनि जो क़ुर्बानियूं कॾहिं बि न विसारे सघंदी, नई दहशतगर्दनि खे बख़्श कंदी। खैरपुर ऐं भरपासे जे मलेरिया ते ज़ाब्तो न आयो, वधीक 2 ॿार लापौत। 12 सालनि जी फातिमा ऐं 5 सालनि जी अबू सुफियान मलेरिया विघे दम ॾिनी। घरनि में कोहराम मतल। मलीर जे आसू ॻोठ ऐं ॿियनि इलाइक़नि में बिजली बंदि हुजण ख़िलाफ़ शहरी रस्तनि ते निकिरी आया। कंहिं इलेक्ट्रिक ऑफिस आॾो धरणो। एहतजाज कंदड़नि चयो त इलाइक़े में बिजली जी बंदिश रोज़ जो मामूल बणियल आहे, जंहिं सबबु ॾुखियाइनि खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं। बिजली जी लोड शेडिंग ख़तमु करे पैसे जी ख़तमु कई वञे। ऐं पाकिस्तान इंग्लैंड विच में आख़िरी टेस्ट मैच खां अॻु कराची में ॿिन्ही टीमुनि जी प्रैक्टिस। पाकिस्तान इंग्लैंड विच में टेस्ट सीरीज़ जी आख़िरी मैच सुभाणे खां शुरू थींदी, जॾहिं त क़ौमी टीम जे कप्तान बाबर आज़म चयो आहे त आराम न करण सां रांदीगर इंजरीज़ जो शिकार थिया। शिकस्त जो कंहिं हिक खे ज़िम्मेवार नथो करार ॾेई सघिजे, जॾहिं त बेन स्टोक्स चयो त अज़हर अली क्रिकेट जो बहितरीन सफ़ीर रहियो आहे। टेस्ट सीरीज़ में क्लीन स्वीप जी कोशिशि कंदासीं।